ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह 27 अगस्त के छत्तीसगढ़ प्रवास म रायपुर आवत हें। प्रदेश म 1 ले 5 सितंबर तक पांच ठिन नवा जिला के उद्घाटन करे जाही अउ मुख्यमंत्री ह अनुसूचित जाति अउ अनुसूचित जनजाति अधिनियम के तहत दर्ज प्रकरण मन के जल्दी निराकरण करे के दिन निर्देश। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह 27 अगस्त के छत्तीसगढ़ प्रवास म रायपुर आवत हें। श्री शाह मझनिया करीब 2 बजे रायपुर पहुंचही। एखर बाद ओमन 2:30 ले 3:30 बजे तक नवा रायपुर स्थित एनआईए के मुख्यालय भवन के उद्घाटन कार्यक्रम म शामिल होही। केंद्रीय गृह मंत्री 4 बजे पंडित दीनदयाल ऑडिटोरियम पहुंचही, जिहां ओमन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ऊपर केंद्रित मोदी @20 किताब ल लेके चर्चा करही। श्री शाह संझा 5:30 बजे भाजपा प्रदेश कार्यालय जाही। एखर बाद ओमन करीब 7:30 बजे दिल्ली बर रवाना हो जाही। प्रदेश म 1 ले 5 सितंबर तक पांच ठिन नवा जिला के उद्घाटन करे जाही। कृषि मंत्री रविंद्र चौबे ह आज पत्रकार मन ले चर्चा करत बताइन कि 1 सितंबर के मोहला मानपुर अउ 3 सितंबर के खैरागढ़ जिला के उद्घाटन मुख्यमंत्री भूपेश बघेल करही। ओमन कहिन कि नवा जिला के उद्घाटन के संगरा ए जिला मन म काम शुरू हो जाही। कृषि मंत्री ह एहू बताइन कि बाकी तीन नवा जिला सारंगढ़ बिलाईगढ़, सक्ती अउ मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के उद्घाटन के तारीख अभी तय नइ होए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अनुसूचित जाति अउ अनुसूचित जनजाति अधिनियम के तहत दर्ज प्रकरण मन के जल्दी निराकरण करे के निर्देश दिन हे। मुख्यमंत्री के अध्यक्षता म आज रायपुर म अनुसूचित जाति जनजाति अधिनियम के राज्य स्तरीय सतर्कता अउ मॉनिटरिंग समिति के समीक्षा बइठका होइस। बइठका म मुख्यमंत्री ह किहिन कि पुलिस अन्वेषण स्तर म स्थायी जाति प्रमाण पत्र बनवाए म यदि देर होवत हे, त संबंधित ग्राम सभा ले जानकारी ले जाए कि पीड़ित व्यक्ति अनुसूचित जाति या जनजाति वर्ग के हे के नहीं। बइठका म सहकारी बैंक के समिति के रिक्त पद ऊपर जल्दी भर्ती करे के चर्चा घलो होइस। राज्यपाल अनुसुईया उइके ह उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल ले किहिन हे कि विद्यार्थी मन के हित ल ध्यान म राखत प्रदेश म राष्ट्रीय शिक्षा नीति ल जल्दी लागू करे के दिशा म प्रयास करे जाए। ओमन प्रदेश के जम्मो महाविद्यालय मन म नैक के ग्रेडिंग ल अउ बने करे के घलो बात किहिन। ओमन काली राजभवन म राखे गे जम्मो शासकीय विश्वविद्यालय मन के समीक्षा बइठका म विश्वविद्यालय मन म रिक्त शैक्षणिक अउ गैर शैक्षणिक पद मन म भर्ती करे बर किहिन। बइठका म राज्यपाल ह किहिन कि यदि कोनो विश्वविद्यालय म कोनो नवाचार हो या विद्यार्थी मन कोनो बने काम करिन हो, त दूसर विश्वविद्यालय मन ल एखर जानकारी मिलना चाही अउ जम्मो कुलपति मन ए विश्वविद्यालय के भ्रमण करय, ताकि अइसन पहल दूसर जगह भी शुरू करे जा सकय। राज्यपाल ह अवइया दीक्षांत समारोह मन म दूसर प्रदेश के राज्यपाल मन ल आमंत्रित करे के बात किहिन। ओमन किहिन कि ए पहल ले दूसर प्रदेश मन के राज्यपाल ल राज्य म उच्च शिक्षा के स्थिति अउ नवाचार के बारे म जानकारी मिलही। बइठका म ओमन किहिन कि प्रदेश म उच्च शिक्षा के क्षेत्र म अच्छा काम करइया कुलपति ल चांसलर अवार्ड दे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। केंद्र सरकार के समान महंगाई अउ आवास भत्ता देय के मांग ल लेके राज्य के अधिकारी कर्मचारी मन डहार ले करे जाय अनिश्चितकालीन हड़ताल म आज भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव शामिल होइन। श्री साव राजधानी रायपुर के बूढ़ा तालाब स्थित धरना स्थल पहुंचिन। ए दौरान ओमन किहिन कि जन घोषणा पत्र ल मजाक बना देने वाला कांग्रेस के खिलाफ प्रदेश के हर एक वर्ग आक्रोशित हरय। ओमन किहिन कि कांग्रेस सरकार प्रदेश के बेरोजगार मन ल नवा नौकरी देना तो दूर, भाजपा सरकार म स्वीकृत 14,000 ले जादा शिक्षक भर्ती ल घलो बहाल नइ होए देत हे। श्री साव ह किहिन कि काली के आंदोलन प्रदेश के जनता के आंदोलन रिहिस। ओमन किहिन कि आंदोलन के इतिहास म ए पहिली मौका हे, जब अपनेच लोगन मन ल रोके बर कोनो सरकार ह कंटेनर के प्रयोग करिस। ओमन किहिन कि अइसे अभेद्य व्यवस्था अगर प्रदेश के तेजी ले बिगड़त कानून व्यवस्था ल दुरुस्त करे म करतिस, त प्रदेश के हालत अइसे नइ होतिस। दूसर कोति, प्रदेश कांग्रेस संचार विभाग के अध्यक्ष सुशील आनंद शुक्ला ह किहिन कि भाजपा के प्रदेश अध्यक्ष अउ दूसर नेता झूठ बोल के भरम फैलावत हें। श्री शुक्ला ह किहिन कि कांग्रेस ह अपन जन घोषणा पत्र म सिरिफ किसान मन के कर्ज माफी के बात करे रिहिस, न कि बेरोजगारी भत्ता देय के। भारतीय जनता युवा मोर्चा डहार ले काली मुख्यमंत्री निवास घेराव आंदोलन म शामिल 19 कार्यकर्ता मन के खिलाफ पुलिस ह चार एफआईआर दर्ज करे हे। राजधानी के ओसीएम चौक, पंचशील नगर अउ शहीद भगत सिंह चौक म प्रदर्शन के दौरान अपशब्द के प्रयोग करत पुलिस ले अभद्रता अउ धक्का मुक्की करे के मामला म एमन के खिलाफ अपराध दर्ज करे गे हे। रायगढ़ जिला म पड़ीगांव के जनपद पंचायत के सभापति कैलाश पाइक के डायरिया ले मौत होगे। ए गांव म अब तक दू मनखे मन के डायरिया ले मौत होगे हे। मिले जानकारी अनुसार, पाछू दिन म महानदी म आए बाढ़ के बाद जिला के पुसौर ब्लॉक के पड़ीगांव म गंदा पानी के सेती कुछ लोगन मन म डायरिया के संक्रमण देखे गिस। सूचना मिले के बाद स्वास्थ्य विभाग डहार ले पीड़ित मनखे मन ल इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गिस। इही दौरान आज जनपद पंचायत के सभापति के मौत होगे। उहें, दू दिन पहिली एक झिन दूसर ग्रामीण के घलो डायरिया ले मौत होगे रिहिस। स्वास्थ्य विभाग कोति ले पड़ीगांव म शिविर लगा के संक्रमित लोगन मन के इलाज करे जात हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। रायपुर रेल मंडल के भिलाई अउ भिलाई पावर हाउस स्टेशन के बीच मरम्मत काम के सेती खुर्सीपार रेलवे क्रॉसिंग काली 26 ले 29 अगस्त तक बंद रिही। भिलाई नगर निगम आयुक्त लोकेश चंद्राकर ह शासकीय भवन मन के दीवार ऊपर पोस्टर अउ पाम्पलेट चिपकाने वाला मन के खिलाफ कार्रवाई करे के निर्देश दिन हे। जांजगीर चांपा जिला के बलौदा के निजी कॉलेज म पुलिस ह करीबन 150 छात्रा मन ल अभिव्यक्ति ऐप डाउनलोड करा के महिला संबंधी अपराध, साइबर क्राइम अउ ऑनलाइन ठगी जइसे मामला के जानकारी दिन। उहें, मुंगेली जिला म घलो पुलिस बल डहार ले अभिव्यक्ति ऐप के प्रचार प्रसार करके महिला अउ बालिका मन ल जानकारी दे जात हे। रायपुर जिला म धरसीवां करा तेज रफ्तार ट्रक के चपेट में आए ले मोटरसाइकिल सवार पिता पुत्री के मौत होगे। राजनांदगांव के पारी नाला के तीर एक ट्रेलर सड़क किनारे खड़े ट्रक ले टकरा गिस। ए हादसा म ट्रेलर चालक के मौत होगे। बालोद जिला के डौंडी भानुप्रतापपुर मुख्य मार्ग म ट्रक अउ यात्री बस के बीच टकराए ले 20 ले जादा यात्री मन घायल होगे, जेमा तीन झन के स्थिति गंभीर बताए जात हे। राजनांदगांव पुलिस ह ब्राउन शुगर के तस्करी करइया गिरोह के तीन सदस्य मन ल गिरफ्तार करे हे। एखर तीर ले 47 ग्राम ब्राउन शुगर बरामद करे गे हे, जेखर कीमत करीबन 11 लाख रुपया बताए जात हे। धमतरी जिला म पुलिस ह गांजा तस्करी करे के मामला म दू मनखे ल गिरफ्तार करके ओखर करा ले 33 किलो गांजा जब्त करे हे। जब्त गांजा के कीमत करीबन 7 लाख रुपया बताए गे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा होए या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हरय। मौसम विभाग के अनुसार एक द्रोणिका दक्षिण पूर्व डहार बंगाल के खाड़ी तक बने हे। एकरे संग दक्षिण झारखंड के ऊपर एक ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा बने हुए हे। एखर असर ले प्रदेश म काली एक दू जगह मन म गरज चमक के संग करा अउ भारी बरसा होए के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह 27 अगस्त के छत्तीसगढ़ प्रवास म रायपुर आवत हें। प्रदेश म 1 ले 5 सितंबर तक पांच ठिन नवा जिला के उद्घाटन करे जाही। अउ मुख्यमंत्री ह अनुसूचित जाति अउ अनुसूचित जनजाति अधिनियम के तहत दर्ज प्रकरण मन के जल्दी निराकरण करे के दिन निर्देश। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।